नाज़रीन, पडेरन में जुआ, मंशियात, आकड़ा पर्ची ऐं वधंदड़ समाजी बुराइनि ख़िलाफ़ जस्कम सिविल सोसाइटी ऐं जे अॻवाननि ऐं ह्यूमन राइट्स जस्टिस ऑर्गेनाइज़ेशन पारां सिंधु चौक खां सिटी प्रेस क्लब ताईं रैली कढी प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। वधीक तफ़सीलनि लाइ पेश आहे मुजाहिद शाह जी हीअ रिपोर्ट। जी, पडीदन में जुआ ऐं मंशा जो आज़ार वधण करे सोल सोसाइटी शहरी ऐं जिस्कम पारां सिटी प्रेस क्लब अॻियां एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो आहे। अचो त उन सां ॻाल्हि ॿोल कयूं, वधीक उनजो छा चवणु आहे। जीअं त पडीदन में जेके जुआ जा आॾा हली रहिया आहिनि, नओं नसुल ख़राब थी रहियो आहे। हिते असां वटि जेको आहे सो पुलिस तरफ़ां मंत्रियूं मुक़ररु कयूं आहिनि ऐं मंत्रियुनि ते आकड़ा पर्चीअ जे नाले ते जुआ आहे, ताश जा अॾा खुलिया पिया आहिनि, उते सरेआम जुआ हली रही आहे, कुकड़नि जी जुआ हली रही आहे। हर क़िस्म जो क्राइम असांजे शहर में थी रहियो आहे। नओं नसुल तबाह ऐं बर्बाद थी रहियो आहे। असां हिते जो इंतिज़ामिया खे चेता था ॾियूं त फौरी तौर ते हे जेके जुआ जा आॾा आहिनि ऐं मंशियात जा आॾा आहिनि, इन्हनि खे फौरी तौर ते बंदि करायो वञे। पडीदन में पुलिस जी सरपरस्ती में जुआ जा आॾा ऐं मंशियात हली रही आहे, जेकी कंहिं बि सूरत बर्दाश्त न कबी ऐं असांजो नौजवान नसुल तबाह थी रहियो आहे। असांखे ख़बर आहे त हिननि सां कुझु वाइट कॉलर मिलियल आहिनि, जेके पंहिंजो मनपसंदि मंथलियूं फिक्स करे जुआ जा आॾा हलाइनि था, मंशियात हले थी, जंहिंजे करे नौजवान नसुल बिल्कुलु तबाह थी चुको आहे। असांखे हर ॿिए टे महीने कंहिं नौजवान नसुल जो कंहिं नौजवान छोकिरे जो लाश खणणो थो पए। असां हिन लाइ DC नौशाद फिरोज़ ऐं सिंधु गवर्नमेंट खे मुतालबो था कयूं त पंहिंजे इन पुलिस खे लगाम विझे ऐं उन सरपंच में जेके मंशा जा आॾा हलनि फिलफोर बंदि करा वञनि। पडीदन में जुआ जा आॾा हलनि, इहे बंदि कया वञनि, छो त असांजा नंढा नंढा जेके बि छोकिरा आहिनि जुआनि ते हिरंदा ऐं पंहिंजी ज़िंदगी तबाह कंदा ऐं ही जेके मंत्री था पुलिस वारा वठनि या पुलिस वारा गुंडागर्दी बंदि कनि ऐं इहे मंत्री न वठनि, इन ते जल्द में जल्द एक्शन खयो वञे त ही जुआ जा आॾा बंदि थी विया। शहर में जेकी जुआ हली रही आहे उहा बंदि कई वञे ऐं मंशा जा जेके अॾा हली रहिया आहिनि ज़िले में नौशारे में बंदि कया वञनि। वधि में वधि SP साहिब खे इतला था कयूं त उन ते कार्रवाई कई वञे ऐं महिरबानी करे इहे एहतजाज जुआ जा आॾा बंदि कया वञनि। कैमरामैन अनीस अबड़े सां गॾु मुजाहिद शहर, मेरान TV, पडीदन।